एक छोरे का है ना ब्याह वारिये होया था, बड़ा हो रहा था। अर बाबू है ना, महीना पाछे बीमार होगी। अर तो बीमार होए पाछे है ना, उसने वो उसका ससुरा है ना, उड़ा गाम में दिखावे, इन हकीम बैदां धोरे। अर तो एक ने बोला, रे इसने बढ़िया है डॉक्टर धोरे दिखा ले शहर में, बहू को देख के मैं और तकलीफ हो रही हो। अर तो फिर ले गया वो ससुरा उस बहू ने डॉक्टर के। ये बात सुन। डॉक्टर उसने देख दाख के ने बोला, ताऊ, इसका तो चेचक लिकड़ रही। बोला, के बात रे? ताऊ का कोनी समझ में आई। डॉक्टर भी समझ गया, ताऊ का कोनी समझ में आ रही। अर तो डॉक्टर बोला, ताऊ, इसका माता लिकड़ रही है। बोला, भाई, नाश हो गया। बोला, के बात है? बोला, इतनी बारी तो छोरा का ब्याह होया था, या भी माता बन गई। बेबे, एक बस में है ना, घणी भीड़ थी। अर एक छोरा बैठा था सीट पे, अर एक छोरी कई लिफाफे लेकर चढ़ गई। अर उसने किते सीट नहीं दिखी। अर तो उन्ने सोची, अक एक लिफाफा इस छोरे ते ही पकड़ा दे। तो उसने एक लिफाफा उस छोरे ते ही पकड़ा दिया। अर तो उसने सोची, यो शरीफ सा बालक लागे है, दूसरा और पकड़ा दिया। वो भी ले लिया उन्ने। फिर वो तीसरा था, वो भी पकड़ा दिया। फिर न्यू बोली, अरे भाई, तेरा के नाम है? बोला, मेरा नाम है खुट्टी, टांग दे चौथा बैग और। हाँ, ठीक है था। एक थानेदार का ब्याह था बे। न्यू कहा करे, पुलिस वाले है ना, अपने स्टाफ की घणी इज्जत करया करे। हाँ, तो ब्याह में सारी तैयारी हो रही अर फेरां पे बैठे। अर एसपी ते भी न्योता दे रख्या, एसपी आ गया, जब फेरां का टाइम हो रहा था, फेरां पे बैठे थे। वो एसपी आंदा दिख्या न बे, वो थानेदार तो खड़ा होके मार के सल्यूट अर न्यू बोला, एसपी साहब आ जाओ आड़े, मैं तो खड़ा हो जाऊंगा, आप बैठ जाओ। इज्जत करे था अगला। एक दादी पोती थी बे। अर वा पोती है ना, अपनी दादी गेल बात करण लाग रही ना, बोली, दादी, एक शब्द कहिए। बोला, के बेटी? बोला, टै बोल। बोला, टै। बोला, फिर बोल टै। बोला, टै। तीसरी बार फिर बोली, बोला, फिर बोल दादी टै। बोला, ना, मैं कोनी बोलदी, क्यों मेरे पाछे पड़ रही है? बोला, ना दादी, प्लीज बोल दे ना। बोला, टै। फिर तू बोला, मेरी माँ आगे क्यां तै नहीं बोलदी? बोला, तेरी माँ आगे मैं क्यों बोलूं? बोला, मेरी माँ ना अपनी सहेली आगे न्यू कहा करे, मेरी सासू बेरा ना कद टै बोल लेगी। हाँ। बेबे, एक छोरे का है ना, रिश्ता करण चाल पड़े। तो छोरा हूँ तो सुथरा था, फिर बेचारा सादा ही था। हाँ, तो छोरा न्यू बोला था, थम सारे जाओ हो तो मैं भी चालूंगा। तो उसका बाबू बोला, बेटा तू चालेगा तो रिश्ता नहीं होगा। बोला, ना होण दे, मैं तो चालूंगा। हाँ, तो वे चले गए, देख भाल के सारी बात तय होगी। हाँ, तो फिर आखिर में उस छोरी का बाबू न्यू बोला, भाई, म्हारी छोरी जमा गऊ है। न्यू बोला, छुट्टा है छोरा। बोला, फिर मेरा ना पौन किल्ला बाटा आवे है, न्यू बता दो, उसमें जिवार बोऊं के बरसीम बोऊं। हाँ, गऊ है तो वा तो न्यारा खाएगी।